हसिना मातय् जुजुं वन। मनूया ला नयेपलकय् थुइ धुंकूम्ह धुँ स्वयाः नं ग्यानापुयावल। छथाय् सफल जुइवं हानं मेथाय् दुबां वनेत तम्सय् जिमि जुयावल। पुलिसया फाइलय् हसिनाया अपराधया धलः ताहाकः जुजुं वन। हत्या, डकैती, अपहरण धइगु हसिनाया निंतिं म्हिति थें जुल। मचांनिसें हे दुःखया खँ, अन्यायया खँ लुमनीबलय् संसार छगुलिं हे घारघुर याये थें तं पिहां वइगु वया। बदला कायेगु जक ध्यान वया। तर सुइके बदला कायेगु, सुइत स्यायेगु, सुइके लुतय् यायेगु, वं गुगु जीवनया आशा याःगु खः, कल्पना याःगु खः, व आः वं दय्के फइ मखुत। सुलेमानयात म्वाके फइ मखुत वं। हानं समाजय् वनाः इज्जतया अधिकारी जू वने फइ मखुत व। हसिना झन हीमी चाल। हीमी चाःलिसे धमाधम अपराध हे जक याना हल। वया आः लुधंके थाय् दुसा छथाय् जक दु, व बुराम्ह मुसुमानं धाःगु खँ, अल्लाह लय् तइ धाःगु खँ। अल्लाहया नामय् हसिनां अपराध यानाच्वन। लुटमार, हत्या, अपहरण, हसिनाया जीवन धइगु थुकी फुनाच्वन। हसिना डाकुतय् मारनि, भारतभरय् वया नां मन्यंपिं मरु। चम्बलया कुख्यात डाकुत स्वयाः ग्यानापुम्ह डाकुनी जुयाः पिहां वल हसिना। हसिनाया क्षेत्रय् आः छगू निगू गां मखये धुंकल। वया आतंकया क्षेत्र न्हियान्हिथं तब्या जुजुं वनाच्वन। तर थ्वया लिसेलिसें पुलिसत नं अप्वः सचेत जुजुं वल। पुलिसया जाल नं तःचाकः जुजुं वल। न्वने जुयात पुलिसं ज्वन। बेबी सिंह व लल्लु राजयात उत्तर प्रदेशय् ज्वन। गोपाल दास व लम्पुयात मध्य प्रदेशय् पुलिसं ज्वन। लिपा भर्ना जूवःपिं ब्रोजर सिंहयात पुलिसं स्यानाबिल। हकिम सिंहयात पुलिसं ज्वनायंकल। हसिनायात आः न्हापा थें अःपु मजुल। वंवंथाय् पुलिसत लिसे संघर्ष यायेमाल। अय्सां हसिना निराश मजू। दुपिं पासापिं लिसे जानाः वं थःगु ग्यानापुगु पलाः न्ह्याका तुं च्वन। छन्हु गज्याःगु झ्वं क्वल थें हसिनाया। न्हिनय् हे उत्तर प्रदेशया ललितपुर जिल्लाया छगू बजारय् वन। बजारय् हुल हुल मनू दु, थाय् थासय् छम्ह निम्ह पुलिस नं दु। अज्याःगु चल्तिगु बजारय् हे हसिनां महाजनयात अपहरण याना हल। 5000 दां ब्यूसा जक महाजनयात त्वःता हये धकाः महाजनया छेँय् भ्वंछुकू नं वांछ्वया थकल। लँय् हे पुलिस ध्वदुत। हसिन केसी जैन धइम्ह उम्ह महाजनयात गोलिं कय्काः स्याना थकल। सुलेमानयात स्याःम्ह चुरि 10गाया महाजनयात स्यायेगु हसिनाया तःधंगु मनसुवा खः। तर हसिनां वयात म्हं हे मस्यू, वयात लुइके हे मफुनि। अन्दाजं अन्दाज जकंसां वयात स्यायेगु क्वःछित हसिनां। हसिनाया मनू पाः जुजुं वन। गुम्हय्सित ज्वनाः कुने यंकल, गुम्हय्सित स्यानाबिल। पुलिसं हसिनायात नापं ससःतिक वइच्वन। खलिबन सिंह, बलवन्त व उजागर सिंह व मेपिं स्वम्ह नापं यानाः हसिनाया खुम्ह जक सहयोगीत ल्यन। मेपिं न्याम्ह खुम्हय्सित वं मालीबलय् ध्यबा बियाः जक तल, म्वाःलीबलय् पितिना छ्वत। अथे ध्यबा बियाः ग्वाहालि काइपिं मध्ये छम्ह निम्ह धोकेबाज नं पिहां वल। थः बचय् जुइत इमिसं पुलिसथाय् वनाः पलय् याः वनीगु जुयाच्वन। उकिं हसिनां 12म्ह अप्वः मनू मखाय्केगु यात। धोखा बीत्यंपिन्त स्याना छ्वत। हसिना न्हियान्हिथं क्रूर जुजुं वन। पुलिसं हमला याः वःलिसे हसिनां अपराध ततःधंगु याना हल। हसिना डाकुनी जूगु दच्छि दइन। थुलिया दुने वं 21गू अपराध याये धुंकल। 18थाय् डकैती यात, निथाय् बसय् च्वना वःपिं यात्रुतय्त लुतय् यात, प्यम्हय्सित अपहरण यात। थुलि याःबलय् वं 10म्ह 15म्ह मनू स्याये धुंकल। वइ थः मनू नं तःम्ह सी धुंकल। छकः वइ मतिइ वल। पुलिसं लित्तु लिनाच्वन। गुगुं नं इलय् पुलिस लिसे ल्वाल्वां ज्यान वने फु। पुलिसं ज्व जक ज्वंसा जन्म काःछिं जेलय् स्वःतिनि। भविष्य मेगु मरु। छन्हु थथे हे जुइतिनि। थथे जुल कि थःगु अस्तित्व हे तनावंगु जुल। वयात हानं दुःख अनुभव जुल। वं बिचाः लुइकल। थ्व जीवन जीवन मखु, न्ह्याबलें मृत्यु घेरय् यानातःगु दु। छपलाः दुने कि पुलिसया गोलिया शिकार जुइमालीगु। ग्वथाय् ला गोलिं छ्यनय् हुज्जुक हुयावंगु दु। पुलिसया गोलि बर्षय् जूबलय् छथाय् थः लिक्क च्वंम्ह ब्रोजर सिंहयात प्यंगः प्यंगः गोलि लानाः थःत मलाःगु दु। हसिनां थःगु जीवनया सुरक्षा जक मखु, ज्यानया तकं सुरक्षा मदुगु ताय्का हल। निगू निगू राज्य पुलिसत लिसे याकःचा ल्वायेगु सम्भव हे मखु। दच्छि ल्वाइ, निदँ ल्वाइ, छन्हु ला पुलिसया विजय जुइ। वयात सुनानं माया याइ मखु। गांया छम्ह छम्ह मनुखं वयात घृणा यानाच्वन। इमि धनमाल लुट जूगु दु, सुयां अबु, सुयां काय्‌या हत्या जूगु दु, छम्ह निम्हय्‌सित हसिनां ग्वाहालि याःगु दु, नये मखंपिन्थाय् नयेगु थ्यंका ब्यूगु दु, पुने मखंपिन्थाय् पुनेगु थ्यंका ब्यूगु दु, वासः याये मफयाः दुःख जुयाच्वंपिन्थाय् दांप्वः वांछ्वया थकूगु दु। तर हसिनां ब्यू थें काइपिन्सं लुधंक काःगु खइ मखु। डाका मारय् याना हःगु धन धकाः इमिसं हेला यात जुइ। गुलिसितं ला डकैती जूबलय् तंगु माल धकाः पुलिसं ज्वना यंकल। हसिनापाखें मनूतय्‌सं दुःख जक सी माल। हसिनां थःगु भविष्य खिउँसे च्वंगु जक खन। वया इच्छा दनावल। छम्ह मचा दःसा मांया इच्छा वं तःधि जुइवंसां पूवंकी, तर वया भाःत धइपिं हे मरु। युसुफ वा सलिम खानं वयात हानं स्वीकार याइ मखुत। स्वीकार हे याःसां हसिना लिहां वनेगु नुगः दय्‌के फइ मखुत। हसिनाया मचा छम्ह दय्‌केगु इच्छा तीव्र जुजुं वल। तर निम्ह मिजंतय्‌सं वयात याःगु अन्याय अत्याचार लुमना वइबलय् हानं मेम्ह मिजंयात भाःत नालेगु मन हे मवं वया। भाःतया रूपय् वं मिजंतय्‌त घृणा यानाच्वन। सुयां कोमलि जुइगु इच्छा मदु, सुयापाखें शोषित जुइगु इच्छा मदु वया। वं ला मिजंतय्‌त नं शासन यानाच्वन। अभाय्‌मछि धंगु राज्यय् न्यागू न्यागू जिल्लाय् वं आतंकपूर्ण राज यानाच्वन। हसिनाया नां जक न्यनेवं हे मनूत ग्यानाच्वन। हसिनां मन ची मफुत। वया मचा छम्ह मदय्‌के मगाः थें जुल। भविष्य कल्पना याक्व पतिकं वयात थः हे मचा छम्हस्यां जक थः धाइगु खनावल। आः डकैती याः वनेबलय् नकतिनि बुं मचा छम्ह लाका हये धइथें नं वं मनय् तल। तर थःगु हि मदुम्ह मचा कातर जुइ। वं डाकुनीयात मां धाये छाली मखु। हसिनाया मन हिल, नुगः ख्वल। याकःचा हे बजारय् वनाः लःसिं खाः वने थें जुल। हसिनायात थौं थें गुबलें मजूनि। गज्याःगु दुःखया इलय् नं वं नुगलय् थुलि दिक्क जुइके मन। हसिनां नुगः क्वात क्वल। वं मचा छम्ह दय्‌के माः धइगु क्वःछित। याकःचा क्वथाय् हसिना वाथक्क दन। फिनातःगु वसः छजुं स्वाहाय्‌कल। म्ह छम्हं त्वपुइगु ताहाकःगु कुर्तां फित। हसिनां म्ह छम्हं मू हाय्‌कल। वया नुगःपाः ततःजाः जुयावल। वं खलिबन सिंहयात लुमंकल। हसिनां मिखा तिसिनाः थःगु म्हया प्याःचाः लंकेत स्वल। वं सायद खलिबन सिंहयात थौं थः मचाया बौ दय्‌केत स्वल। हसिनां ग्वलि मदुगु तुपाया सः थ्वय्‌केवं खलिबन सिंह हसिनाया क्वथाय् हाजिर जूवन। वं बन्दुक न्ह्याबलें थें पाछ्यातःगु दु। बन्दुक पाछ्याः फुइँके साथ, तर हसिनाया न्ह्यःने कोमलि जुयाः थिंग दनाच्वन। हसिनां बन्दुक वांछ्व धाल। खलिबन सिंहं बन्दुक वांछ्वत। हसिनां लुखाया खापा ति धाल। खलिबन सिंहं खापा तित। हसिनां खापाया चुकू नं ति धाल। खलिबन सिंहं चुकू नं तल। हसिनां थन वा धाल। खलिबन सिंह अन हे वन। खलिबन सिंह हसिना धाधाथि याइम्ह कठपुतला थें उखें थुखें जुयाच्वन। तर खलिबन सिंहं हसिनाया नुगः खँ थुइके मफु। वया म्ह छम्हं भुयु चःति नाः नाः वयाच्वन। हसिनां खलिबन सिंहयात पत्याः याये मफइगु ज्या ब्वल। थौं तक खलिबन सिंहं थः सरदारनी हसिना ब्वःगु न्ह्यागु ज्या नं म्हां धायेगु साहस मयाःनि। थौं वयात तसकं तःधंगु आपत जुल। म्हां धाये ज्यानि माइ दनि, न्ह्याः धाये वं पत्याः याये मफयाच्वन। व आतां च्वनाच्वन। हसिनां वयात म्हुतुं आदेश बियाच्वन। म्हया कुंकुलाम्ह आमन्त्रण यानाच्वन। अय्‌नं खलिबन सिंहं ह्याउँ ख्वाः ज्यानाः थिंग दनाच्वन। हसिनां पियाच्वने मफुत। वं खलिबन सिंहयात झाटक सालाकल। आः धाःसा खलिबन सिंहं पत्याः मजुसें मगात। वं हसिनाया आदेश आनन्दपूर्वक पालन यात। तर थ्व खँ सुनानं सीके मज्यू। थ्व हसिनाया इच्छा खः। हसिनाया थ्व इच्छायात नं खलिबन सिंहं पालन यायेमाः। खलिबन सिंह भाःतया नामं दइगु सामाजिक रीतिथिति कथंया दाबा याः वइ। थ्व हसिनाया इच्छा मखु। मचा छम्हय्‌सिया लोभं जक हसिनां खलिबन सिंहयात घौछि थःगु क्वथाय् दुचाय्‌कूगु खः। दुचाय्‌के सिधय् वं हसिनां खलिबन सिंहयात म्ह छम्हं जिल्ल जुइक पितिना हल। खापा ध्याम्म तिना हल। बिचरा खलिबन सिंह ग्याग्यां थःगु क्वथाय् द्यं वन।